दरियाह भरसा एक गोठड़ो हो ज़रखेज़ साओ सुख्यो सताबो। दरियाह भरसा एक गोठड़ो हो ज़रखेज़ साओ सुख्यो सताबो। ते मंझ सोनी सोनन परन सा चंद्र जेड़ी रहंदी परी हुई। मोती अखियन में ऐं वार छलड़ा हा पेर हुन जा। कौरा कप खां ऐं हथ हुन जा नाज़ुक लछन जा। हल्की गुलन खां ऐं कख पन खां थोरी ॻरी हुई सोणी परीअ खे सतसंग थियाणियूं नाला हुननि जा। सोरठ ऐं सोणी मारी ऐं मूमल लैला ऐं नूरी हा पर सभिनि खां ससुई सियाणी। हो ॻोठ भरसा हिकु बाग़ जंहिंमें अंबड़ियूं पटण लाइ सभु थियूं रवानियूं। ससुई सियाणी सम्झायो तनखे जल्दी हलोड़े अंबड़ियूं पटोड़े। उनखां अॻे जो चाचे खबड़ खे पैको पतोड़े। उत खां झलींदो ऐं मार ॾींदो बाबे वॾे वटि दाही बथींदो वाही टिपी जीअं ड्रोयूं सभेई। उन वक़्तु हिकिड़ो तूफ़ान आयो वंटिण किरी पिया। उन वक़्तु हिकिड़ो तूफ़ान आयो वंटिण किरी पिया। धरती धुॾी वई सारियूं सहेलियूं डपखां डुकियूं ऐं हित उत लिकाणियूं डोड़ी परी भी वेई लिकी हिकु पत्थर जे पोयां थोरो मथे थी साम्हूं ॾिठायूं ऐं रड़ कयायूं। उन्हाण ॼातो को देव आहे कारो तए खां टांडा अखियन में घोड़ो जबल जो आयो पकायो। हथ में उन्हई खे हो लठ वांगे हिकु वण पूरो। उन टहक एॾा ज़बरा ॾिना पए आकाश में जे पंछी उॾिया पए। बेहोश थी से पट ते किरी पिया। वाता उन्हई जे पे बाह निकिती ही सभु ॾिसंदे फेरीअ परीअ जे आई मथे खे बेहोश थी वई। पर देव रोकियो घोड़ो जबल जो अॻिते वधियो ऐं हथ जी तरीअ ते उनखे खणी वियो। सो मुल्क अॻिते सो समुंड परते जित बर्फ़ वारो ओ मुल्क सारो उत देव जी हुई मारी मखण जी। उनमें वञी हिकु धागनि सां पोयल खटते परीअ खे छॾियईं सुमारे। अॼु बि परीअ खे हू देव कारो शादी करण लाइ पियो थो सताए। रोज़ हुनखे मिनथूं करे थी पोती बि हुन जे पेरे विझे थी। हुनखे चवे थी करतस मूं ते ए सग वारा मूंखे छॾे ॾे तुंहिंजो ऐं मुंहिंजो को जोड़ नाहे। पर देव हुनखे मुर्गी चवे थो जहिड़ो बि आहियां आशिक त आहियां। हिकु ॾींहुं आख़िर मुंहिंजी मञंदे मुंहिंजी ई थींदे ईअं ॾींहुं हुन जा कटजन ॾुखिया था। हू क़ैद में थी रोई संभारे। अबो अमा ऐं सारियूं सहेलियूं पंहिंजे वतन खे सोने चमन खे थी रोज़ सोचे काहे अचे शल। पूरब जे उजरे हुन परगणे खां सिज जीअं सोणो को शहज़ादो हुन बंद मां जो हुनखे छॾाए थी पूर अहिड़ा पल पल पचाए। हुन बंद मां जो हुनखे छॾाए थी पूर अहिड़ा पल पल पचाए। हुन बंद मां जो हुनखे छॾाए थी पूर अहिड़ा पल पल पचाए थी पूर अहिड़ा पल पल